दियो, किस किस ने सुणना, ताली बजाओ एक बार, चाहना गिणा दियो। सभी ने तालियां बजा के और मेरे ताईं पीसे दे के क्या कहना? आ जाओ। हो तेरी बीण का तू दुनिया का मैं पहरा। तेरी बीण का लागे लहरा, तू दुनिया का मैं पहरा। आंगण छोड़ गली में आऊं, सब क्या बात। एक नाम की जोरदार तालियां बजाओ। एक एक करके सारे ना काट दिए। तेरी शान पे मर बैठी मैं, सुध बुध सारी भुल्ली। यही तोड़ के नाचूंगी, अर्जन देवी ने तू। तेरी शान पे मर बैठी मैं, सुध बुध सारी रे भुल्ली। यही तोड़ के नाचूंगी, बाजण दे बीन तू भुल्ली। तेरी सांसत पर ध्यान याद की, रूह तेरे नहरे पर। रूह तेरे तेरी सांसत पर ध्यान याद की, रूह तेरे नहरे पर। होश में आना ना चाहो। ताली बजाओ। हो बीण बजा दे, हो बीण। बीण बजा दे, ओ जोगी। आ जावे सज्जना मेरी गली, आ जावे सज्जना मेरी गली। देख देख के बाट तेरी मैं, देख देख के बाट तेरी, मेरी सारी उम्र ढली। आ जावे सजना मेरी गली। तू खड़ा मेरे मित्र बढ़िया वाली करिए ना। अरे पड़ गया। मन्ने एकली ने छोड़ के तू आगे बढ़िए ना। जादूगर तू जादू करिया, तू भी हो जावे है। जादूगर तू जादू करिया, तू भी हो जावे है। जोड़ी में तो मर जाऊं। और बीन बजा दे, बीन बजा दे, बीन बजा दे, जोगी मैं। वो मनकरी राज के दरबार में खड़ी हो जाती और जाके कहने लगी, बाबा, सुना। बैठ तो उसका जो एक बार कोई घणे गजब की ताली इन साजिंदा खातर बजाओ। कलाकार की रीढ़ की हड्डी होती है साजिंदा। सबसे ज्यादा काम, सबसे कम पैसे। एक बार जोरदार तालियां फिर बजाओ। ठीक बजाओ। कहण लगी, जो तेरी मर्जी ते बदली जा मेरे माथे में लगिया। सुनने की बात है, वो बकरी कहण लगी, तुम सारी सुनो, अच्छी लगे तो बजाइए। जो तेरी मर्जी ते बदली जा मेरे माथे में लकीर नहीं। मर्जी ते बदली जा मेरे माथे में लकीर नहीं। तेरी तीरों पर कैसी लूंगी मन, पड़ना तेरी नहीं। मेरे अंदर तू बस गया, मन मंदिर जाना छोड़ दिया। तेरे रंग में रंग भी मने उस रंगी जाना छोड़ दिया। रंगी बाणा छोड़ दिया। जीभ्या जोड़ तेरे ते कर ली, चुगली करना छोड़ दिया। तेरी शान पे मर बैठी मने, रोज का मरना छोड़ दिया। तेरे सिवा इस दुनिया में, तेरे सिवा इस दुनिया में, तेरे सिवा इस दुनिया में और पैगंबर पीर नहीं। मैं सिर्फ तेरे पे जीऊंगी, मैं तेरी। जी लूंगा तेरी। दो लाइनें लिखी हैं, दो लाइनें लिखी हैं। एक आदमी जिंदगी खराब कर देता है और एक आदमी 1 मिनट में जिंदगी बर्बाद भी कर दे और जिंदगी आबाद भी कर दे। बर्बाद और आबाद। उजड़े इस बाग में कोई फूल आके खिल जा, उजड़े इस बाग में कोई फूल आके खिल जा, जिंदगी संवर जा जै कोई सच्चा साथी। उजड़े इस बाग में कोई फूल आके खिल जा, जिंदगी संवर जा जै कोई सच्चा साथी मिल जा। रामेहर पै लाठी तूकै तारैगी भोली की भोली। एक मुट्ठी दाण्या बरगी सूं ले जा घाल कै झोली। छोड़िए ना फिरा मारणा, तेरी माया नै तन्नै तारणा। छोड़िए ना फिरा मारणा, तेरी माया नै तन्नै तारणा। मैं कितने चूत बजाऊं। वाह, thank you, thank you, thank you so much. जोरदार तालियां हो जाए उसके लिए। जितनी भी मेरी चाची ताइयां नै, मेरी बुआ भाणां नै मेरा मान सम्मान करे, तहे दिल से धन्यवाद करते हैं। एक बार आप अपने आप के नाम की ताली बजाओ, तो हमने पीछे नहीं करते। कई न्यू सोच दियो, कई बार अच्छा खड़े होया है ना, कि बैठ जा, मत टेंशन ना लो। आण दे पर। ठीक है, फिर पीछे लूंगा। तो बैठे ना हुए। क्या बात है, वाह यार। क्या नाम अपना? योगेश वशिष्ठ। क्या बात है, जोरदार तालियां योगेश वशिष्ठ भाई के नाम। विकास उर्फ मोटा पंडित वो बैठा। आगे कह के नाम बोल दिया। मन्ने करे बेटा चुटकुला। मेरा मामा है, एक बैरंग काढ रखा, न्यू इस तरह वाला प्रोग्राम, आइए। 200 का लेके न्यू बोला, बैरंग साध का। साध ने कौन कर दे, साध ने कौन कर दे बैरंग। इतनी ये छोटी सी बात। उसकी बनानी है, ये कुकर में बात। दो एक मिनट बाद में मेरे में सुरेंद्र जी का नाम होगा। सुना? एक बात, के लोगों, किस आदमी की कड़े कदर है और कदर नहीं। पूरा परिवार बैठा, किस आदमी की कड़े कदर है और कदर नहीं। एक छोटी सी बात सुनना, इसमें पीसे नहीं देने किसी ने। दियो तो 500 का नोट तै कम नहीं होना चाहिए। छोटी सी बात सुनना, हमारा पूरा परिवार बैठा लोगों, क्योंकि भाई जिला हांसी है ये, देसी बातों के बड़े शौकीन हैं यहाँ पे। एक छोटी सी देसी बात आपके समक्ष रखूंगा। मेरे दादा और भी बैठे हैं, मेरे ताऊ और भी बैठे हैं। इस बात में किसी ने पैसे नहीं देने, ध्यान से सुनना है लोगों। मेरी चाची, ताई, बुआ, भाण जितनी भी है, एक बात के द्वारा कदर बताई कि कड़े किसकी है, किसकी नहीं। कैसे? क्या कहा? ये सुद्धा है। गई थी। लोगों, वो घर आए की कदर के जाने, जिन खाए टूक बिराणे। भाई, मात पिता की कदर करी ना, कदर गुरु की के जाने। आए की कदर के जाने, जिन खाए टूक बिराणे। मात पिता की कदर करी ना, कदर गुरु की के जाने। सुना, एक एक बात अच्छी लगे। दूसरा नंबर पे। वो बताइए लास्ट में। कैसे? क्या? सगी भाण का लेके खा जा, सगी भाण का लेके खा जा, के जाने कदर वो भाई की। लोभ में सड़े नाड़ टूट जा, उड़े कदर नहीं असगाई की। बीराणी बीर के चक्कर में आ जा, के जाने बेटी की कदर करी ना, के जाणे कदर जमाई की। अपनी बेटी की कदर करी ना, कदर जमाई की। भाईचारे की कदर के जाणे, भाईचारे की कदर के जाणे, वो तो रोज खड़ा रहेगा। पिता की कदर करी ना, कदर गुरु की के जाणे। अरे आए की कदर करी, आए तूने भी आए। मात पिता की कदर करी ना, कदर गुरु की के जाणे। बाबा, जिस आदमी ने टोटे का और नफे का नहीं बेरा होता, मेरे ख्याल में उस घर में व्यापार की कदर नहीं होती। कितना बड़ा साहूकार हो, मांगते चाहे कितने रुपये की सेंध दे दो, अगर उसकी नीत में दो धेले नहीं है, उस साहूकार की कदर नहीं होती। पांच भाई, सुना, आपके उस्ताद जो पांच भाई कढ़ी गाम में कट्ठे रहे, पूरा परिवार कट्ठा रहे, पूरा कढ़ी गाम के भड़क रहेगी कि पांचू कट्ठे, कौन सा टोक ना लियो, वो परिवार अलग हो जा, पूरा गाम में लोग ऐसाई हो जा, उस परिवार की कदर नहीं होती लोगों। सोचने की बात है, कितना ही बड़ा गावणिया हो, चाहे तख्त तोड़ दे गावंदा गावंदा, अगर पब्लिक और पार्टी साथ नहीं दे ना, उस कलाकार की कदर नहीं होती। दूसरी नंबर पे कैसे क्या कहा? जिन टोटे घाटे ना देखे, टोटे घाटे ना देखे, उड़ै व्यापार की कदर नहीं। बोल का बहरा, नीत का माड़ा, उस साहूकार की कदर नहीं। पांच भाई बैठे पांच जगह, उस परिवार की कदर नहीं। दो पीसा मेरा बेटा शान जो दे दे, इस कलाकार की कदर नहीं। फूहड़ औरत बल्ली माणस, फूहड़ औरत बल्ली माणस, के कुल की कदर पछाणे। मात पिता की कदर करी ना, गुरु की लोगों सुनना, पांच आदमी अच्छे खड़े हैं, आंगली तीन। उड़ै एक आदमी बुरा खड़ा है, वे पांचों भी बुरे हो जाएंगे। हमारे बड़े स्याणे कहा करते कि चने की गेल्यां गुड़ भी पीसा करे। पांच आदमी अच्छे खड़े हों, एक बुरा खड़ा है, वो पांचों बुरे कर देगा। जो भाई बचपन तै किसी मजबूरी के कारण अपनी भाण के सासरे रहा हो, किसी मजबूरी के कारण वो भाई, उसका बचपन अपनी भाण के सासरे बीत्या हो ना, उस भाई की कदर नहीं होती। तड़के नै जा भात लेके पाटड़े पर चढ़े, तो कल तै आड़े हांड्या करता है, आज भात लेके आ गया। लोगो, उस भाती की भी कदर नहीं होती। पंचायती माणस सब बढ़िया चालै गांव में, ठोक के घास बढै उसपे, पूरा गांव विश्वास करे उस पे। अगर उसका कोई माणस फंस रहा है, उसने गलत काम कर रखा है, एक बार झूठ साच बोल के कढ़वा देगा, काल नै जाण पाटेगी गाम नै। इस पंचायती की कदर नहीं होती लोगो। तीसरे नंबर पे ऐसे क्या? बेईमान ठग बदमाशां में, बेईमान ठग बदमाशां में, सच्चे साथी की कदर नहीं। जिस भाण के सासरे बचपन कट्या, उस भाती की कदर नहीं। बेशक साथ सच्चाई का दे, मुलाकाती की कदर नहीं। मेर लेके पंचायत में बोले, उस पंचायती की कदर नहीं। वो सत्संग की कदर के जाणे, वो सत्संग की कदर के जाणे, जो हांडै भूखे हाणे। आज पिता की कदर करी ना, सुना, बात तो सोचो, तीन कली एक साइड, चौथी कली एक साइड। ज्यादा समय नहीं लूंगा, बैठ जाऊंगा, ना टेंशन लो। चौथी कली, जो बिना बुलाए आण खड़े है ना, उस मेहमान की भी कदर नहीं होती। क्यों? साल 6 महीने में कदे ससुराल जाइयो, घी और बूरा मिलेगी। अगर तीसरे दिन का डेरा डाल लिया तो मिर्च रोटी पा जाओगे, अगले बेरा पट जाएगा। बहुत दुख लगे। बड़ी ऊपर उसका काम है। बहुत दुख लगे तो लेंगे। हाँ, बिना बुलाए मेहमान की कदर नहीं होती। क्यों? सुदामा के टोटा आ गया। मिश्राणी बोली, महाराज जा और कुछ मांग के ल्या। सुदामा बोल्या के बात मान ले मिश्राणी, तेरा न्यू धंगताणा ठीक नहीं। घट जा मान ब्राह्मण का, मेरा मांगण जाणा ठीक नहीं। बोली, तेरा बचपन का यार है, अरे किमें तो याद करेगा। तो बोल्या, किस यारी का जिक्र करे, आज बखत बदल रह्या मैं सराणी। मैं कंगला उसका, दुनिया के मां चक्कर चल रह्या मैं सराणी। यो दर्द ना झल रह्या मैं सराणी, तेरा जख्म दुखाणा ठीक नहीं। अरे घट जा मान ब्राह्मण का, मेरा मांगण जाणा ठीक। लोगों बताते, बाल हठ, राज हठ और तिरिया हठ। हठ पागे तो आगे, वा तिरिया हठ पागी, सुदामा ने जाणा पड़ा। द्वारका नगरी में पहुंचा तो द्वारपाल खड़े। बोले, भाई तू कौन? बोला, मैं कृष्ण भगवान का बचपन का यार सुदामा हूं रे। एक बार मेरे को कृष्ण भगवान से मिला दो। बोला, तेरे जिसे यार बहुत आवे हैं, और किमे ना किमे ठा के लेके जाए, नुकसान तो तू भी करेगा। हाथ पकड़ के बाहर भगा दिया। क्यों? क्योंकि बिना बुलाए मेहमान की कदर नहीं होती। किसे भाण का, किसे बेटी का ब्याह उठ लिया कि मैं फलाने की छोरी है, मैं ब्याहूंगा। 18 तारीख का ब्याह है, मैं ब्याहूंगा इस छोरी को। जुबान कर दी। लोगों, 14 तारीख ने रात में नाट जा, कोई जुबान की कदर नहीं। और सुनना, हम सुनो भाई सारे, जो यार आपकी गैल बैठ के चाय पीता हो, जो यार आपकी गैल बैठ के चाय पीता हो और रसोई कान्या देखता हो ना, उस यार ने कदे घर ना बिठाइयो। चौथे नंबर पर किसी का। बिना बुलाए आण खड़ा रे। बिना बुलाए आण खड़ा रे। मेहमान की कदर नहीं। कही बात तै खड़्या मुकर जा, ऐसी जुबान की कदर नहीं। खांदे पींदे के सारा लावे, एहसान की कदर नहीं। यारी के घर, यारी के घर जो जारी करता, उस इंसान की कदर नहीं। यारी के घर जो जारी करता, इंसान की कदर नहीं। यो रम रमैला मर जागा रे। रम रमैला मर जागा रे। तेरी माया इतना ना जाने। हाथ में थारी कदर करी ना, अभी आपके समक्ष आगामी कलाकार नवीन जानी। बहुत बहुत धन्यवाद, हमारे ने इतना प्यार प्रेम दिया। अभी आपके समक्ष बड़ी अच्छी कलाकार। बंद कर दे। बोल सच्चे दरबार की, बोल शिव शंकर भोलेनाथ की। तो छोटी सी वंदना शिव शंकर भोलेनाथ के चरणों में। और कैसे क्या बता दिया? फिर धर तो सही चल रहा है। और तुझसे पकड़ ले थोड़ी देर, हाथ सुन्ना हो लिया घोड़ा। देख, लाइट आओ मेरे को। अब सूरज रात तो। या फिर नु कह के लाइव बंद कर ले रे, नु कह बंद। की ना। कि ना गिण के ना माप के ना तोल के देगा, मेरे भोलेनाथ जी आज आज दिल खोल देगा। अब ये जोण सी हाथ बांध के बैठे नहीं, वे खोल लो, क्योंकि थाने ताड़ी बजाणी है मेरे साथ। मैं गाऊं जद बजाणी है। हाँ, एक जणी भी इसी ना हो जो ताड़ी ना बजा के, के बात थक गई। थक गई। बागड़ू ने। ताड़ी बजाओगी नहीं? एक बार सारी जणी ऊंचा हाथ करो और ऊपर के ऊपर ताड़ी बजाणी, ठीक है? मैं गाऊं जद मेरी माँ, आठ आठ। हाँ, आठ ठा लो। देवी ठा लो। ए, ये हमारा तो टूट गया भाई। ठा लो हाथ। आठ आओ। और कैसे क्या बता दिया? कि ना गिण के ना माप के ना तोल के देगा। ना गिण के ना माप के ना तोल के देगा। मेरे भोलेनाथ जी आ जाए। टूट गया के थारा? टूट गया के थारा, को बता दो। ऊंचा उठाओ सारे। ये बोल लड़ाई। ठा लो, ठा लो। One, two, three. यो घर घर बुक्के बांटे सै, किसे ने नाटे सै। घर घर बुक्के बांटे सै, घर घर बुक्के बांटे सै। चोरी चोरी दुनिया की खोल के देगा। भोलेनाथ जी खोल के देगा। इसकी धुन में खो जाएगा, मेरा पापा उसका हो जाएगा। इसकी धुन में खो जाएगा, इसकी धुन में खो जाएगा। वो भक्ति का रस प्याला सबने फोड़ के जीता। बजाओ ताड़ी। मेरे भोलेनाथ जी, आज भी खोल के। सारी जणी हाथ। हेलो। और ऊपर की ऊपर ताड़ी बजानी है, भजन की लास्ट लाइन। उठाओ सारी जणी हाथ। और कैसे क्या बता दिया कि मेरे भोलेनाथ जी आज आज दिल खोल बोली सच्ची दरबार की, बोली शिव शंकर भोलेनाथ की, बोली श्री गौ माता की, बोली बालाजी महाराज की। तो ये भजनो शिव शंकर भोलेनाथ की चरणों में।